मगधी बेला के सब दर्शक लोगन के हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करहिले और आशा करहिले कि मुश्किल समय में अपने लोग सुरक्षित और स्वस्थ होथिन। राजद प्रमुख लालू यादव के आखिर आय 3.25 साल के बाद बे रिहाई हो गए है। उनकर रिहाई के आदेश जो है एम्स हॉस्पिटल के भेज देवल गए है, काहे कि वो एम्स हॉस्पिटल में भर्ती हलथिन। लेकिन अंतिम फैसला परिवार वाला के तरफ से कहल गए है कि अंतिम फैसला डॉक्टर पर छोड़ देवल गए है कि वो घर जथिन कि हॉस्पिटले में रहतथिन। ऐसे तो मिसा भारती के आवास पर सब तैयारी कर लेवल गए है। उनका पटना लावे के अभी कोनो विचार न कल जा रहे है, काहे कि कोरोना के प्रकोप बिहारों में बहुत फैलल है, जेहे से परिवार वाला लोग सब पटना लावे के विचार न कर रहे हैं। दूसरा समाचार एगो और जो है दुखद समाचार है। आज तक के पत्रकार और दंगल शो के एंकर रोहित सरदाना के आय हार्ट अटैक से मृत्यु हो गए है। उ कोरोना पॉजिटिव हलथिन। रोहित सरदाना चर्चित पत्रकार हलथिन। आज तक में आवे से पहले उ जी न्यूज में बहुत दिन तक काम करलथिन है। ई एक दुखद समाचार है और पत्रकार सब के लिए भी बड़ा ही सुरक्षित रहे के समय है, ताकि उ लोग भी अपने आप के ध्यान रखथिन रिपोर्टिंग करते समय। धन्यवाद। इसी तरह के और समाचार सुनेला अपने सब मगधी बेला के लाइक करथिन, सब्सक्राइब करथिन और बेल आइकन के दबा देथिन।